हिके, पूरा हिके। नागदा गमली लोकेशन अन्ने। अरा इदे ही नीम एन्देर आसमा मुक्कर। एदा अचदन हेद्दे ती गा चिना। नागदा। एन पोंसा लगदन। एदा चिदन निंगन हूँ। जेन तेसी होले तंग्है तिम बंद मनी काली। तिकस इदे एन्ने जोरे दिन एन्ने नना केंद्रा इठार की तिन्ना तुगना पड़ा रई। एदे। एकटम अंधारे आबदा तिखिल मुस्कान। अरे देखो कुहुड़ कुहुड़ खाली गरम ती। इदे पक्का। एन्दरा बअनर। दरकुंडा क्षेत्र आली। इदे तिन्ने इतरी। और अतन गेच्छा उठावे मनिया होले इतरी। ओन तरती भी होले सीमेंट बेसे तराली। मुदा अरा नन्ना। गुंडा बेसे मल इतरी। आबदा तिखिल ही होसल एकदम फिट फिट ने पंडरो इतरी। इदेन इतरी। इदेन इन्नु सजदन चिदन। बछरकी रई अदिन। मुंजुदन चिदन खोसदन की। इदिन चुरा। तेकर इदिन ने लगाओ चुनिसन। एन्ने लग्गिया केरा। ई तिखिल एन्ने इतरी। एरा के तेंगा। एन्देर तिखिल हिके। नेना चिन्हदर। इदे। एन घोखदन इन्ना उठिने हूँ ई तिखिल ही आसमा मा मोक्कनर होतन। अरे जोर इदे ही संभा। एन्दा कोड़े मिहिन होसना रई अदही नन्ना नन्ना। एन्ने रई। एन्ने। इदिन चिबदन चिदन अरा सोरे नंजकरा। अरा तंग्है तिम बंद मना कालो। जो रई आबदा तिखिल ही कुंदा एरा ओंगदर फिट फिट ना पंडरू एतरा आली। तेंगा तेंगा पोचा के तेंगा। तेंगा दी तीन तीन छन। ये तो पंडरू एतरा आली दा। ये क्या आबदा तिखिल ही। इसन रई बोरा नू। एथरा एरम कर। इदा दिखने का सदा। इदिके एन्दरा सादरी नू बअनर मकई। तेंगा कुँड़ुख़ नू एन्दरा बअनर इदिन। इदिन ख़द्द मंजरओ होले ओसोन। एन्देरा ती उइदन अरा एन्देर हुरचअनर एकदम एन्देर बग्गे तेंगा ओंगदर।